एकली एकली की जाण लाग रही है। चाल, मैं छोड़ आऊँ। तेरा दिमाग खराब है के लोकेश? तेरे ते मैंने कितनी बार कह रखा है कि तू अपने काम तक काम रखा कर। बावली, यो भी तो मेरा काम ए है, तन्ने तकलीफ में देख ना सकता मैं। बचपन तै लेकर आज तक हम तकलीफ ही देखते आए हैं, क्योंकि गरीब घर में हमने जन्म जो ले राख्या है। तू रईस की औलाद है ना, तो इसलिए तन्ने तकलीफ का अंदाजा कोनी। जावै कित है, न्यू तो बता दे। भगवान ने मेरा घर दे रखा है, ठीक है? सुन तो ले बात। किस तै पूछ के हाथ लगाया है तन्ने? अपनी औकात में रहो, ठीक है? प्यार करूँ हूँ तेरे ते, प्यार में मैं सारी हद पार कर सकूँ हूँ। इस प्यार ने तू अपने तक रखे ना, तो ज्यादा अच्छा रहेगा, ठीक है? मैं तेरे ते प्यार नहीं करदी। अर लोकेश, ना तू मेरे रास्ते में आया कर। बेचैन सी सांसें मेरी। बेचैन सी सांसें मेरी। ना के जरूरत थी इबी आण की, मत आता। अरे यार। मन्ने तो सबर कर राख्या है। अरे यार, अरे यार मत करया कर। तो घर ने काम आ गया था, घर ने चला गया था मैं। घर ने रह लिया कर फिर, मेरे धोरे के करण आया करे? यार। 1 घंटा हो गया मन्ने आड़े बैठी ने, नू बेरा तन्ने आते जाते माणस भी देखे हैं। और तो मेरा भी तो मन था यार तेरे से मिलने का, घर ने आ गया काम में। तेरा मन होता ना तो तू सारे काम साइड में धर के पहला नू सोचता काजल धोरे चल्या जाऊं, वा वेट करती होगी। अरे मैं आण लाग रहा था, रास्ता में था, मेरी माँ का फोन आ गया। तो उस मोमेंट पे तू नू भी कह सके था, अक माँ यो काम मैं बाद में कर दूंगा, इब जरूरी काम ते जाण लाग रहा हूँ। पर ना, तन्ने हर जगह पे मैं डिसअपॉइंट करनी हूँ। मैं पागल जो हूँ तेरे पाछे। पागल तो यार मैं हो रहा हूँ तेरे प्यार में। अरे माँ तो किस ढाल काम की मना करता, घर में एकला छोरा हूँ मैं। वा बात तो ठीक सै, पर नू भी देख लिया कर, रजनी मेरा चौक पे वेट करती पावे, तन्ने बेरा है। और वा हमेशा एक लेक्चर पहला चली जा है मेरे ते, क्योंकि उसकी क्लास खत्म हो जा है। पर तन्ने भी एंड में आके मन्ने सुनवाणी सारी बात। इब वा मन्ने बहुत सुनावेगी, कोई ना कोई ना तो काम ना चाले। मेरे खातर तू उसकी भी नहीं सुन सकती के? मैं तो तेरे खातर वेट भी कर सकूँ हूँ और उसकी सुन भी सकूँ हूँ, पर तू मेरे खातर कुछ नहीं कर सकता। यार देख, मैं तेरे खातर सारा काम कुम हाँ, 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 छोड़ के ना आया, सारा काम कुम निपटा के आया है। तो यार हो जाए यार किसे किसे ना काम। ठीक है, पर नू बता, मन्ने तेरे तो फोटो फ्रेम बनवाणा दिया था, दे आया था? दे आया था। कदे भूल गया हो, मेरे कामां ने तू बहुत जल्दी भूल जा है। बावली हो रही है के? तेरे काम मैं के ढाल भूल सकूं हूँ, पहले ही दे आया था मैं वो तो। ठीक सै, मिल लिए तो जितनी देर मिलना था, इब तो काल ए मिलेंगे। जाऊं हूँ, वा बाट देखती होगी, और खामखा घरां जाके जो उसने बाबू तै कह दी ना, फिर तो नास ए हो जाएगा। तो इबे क्यों जा यार, मैं देख तेरे खातर तो आया हूँ इबे। तो मैं भी तो तेरे खातर बैठी थी, तू छोरा है, मैं छोरी हूँ, घणा ए फर्क है। जाते बाबू सिर पे चढ़ जागा, अक इतनी इतनी वार क्यों कर दे है। किमे ना होवे यार, देख लेना। ठीक सै, काल मिलूंगी मैं, मैं जाऊँ हूँ। आराम तै चला जाइए घरां सीधा मुंह करके ने, ना पिटेगा बहुत। सीधा घर ने जाऊंगा। ठीक है तो चल। रजनी, ए चुड़ैल, तेरे ते कितनी बार नू कह राखी है, मेरी गेल आया कर, तू क्यों भाजी जाण लाग रही है? तेरी बाट में खड़ी रहूं के मैं? कितनी देर हो गई, कित जा रही थी तू? तो मैं काम जा रही थी और 15-20 मिनट तो लेट हुई हूँ। इतनी देर में तेरे बता चेक कटेंगे के घरां जाण लाग रही। मन्ने तेरे ते हजार बार नू कह राखी है, मन्ने अपनी गेला लेकर जाया कर, मेरी गेला घरां जाया कर, आगे तो मन्ने छोड़ के नहीं चली जागी। तेरा रोज का काम हो रहा है, कॉलेज में तो कित गायब हो जाए है, और कॉपी किताब कित है तेरी? अरे कॉपी तो मैं मानसी ते दे आई, मखा कल मन्ने दे दिए, वा मेरा असाइनमेंट पूरा कर ल्याओगी। और मैं बताऊं रजनी, आज तो मेरा उड़ै वो हो गया था, एक्सीडेंट सा हो गया था बेबे, बेरा है। मैं ना रोज रोज के बहानों ते तेरे पक ली, ठीक है? अब घर ना चाल ले और बाबू ते। बात या है, मेन बात मैं तन्ने बता दूं कि एक्सीडेंट हो गया था उड़ै, तो मैं खड़ी थी, वो मेरे और चोट मार देता, फिर उन्हें ठा के ले गए अस्पताल, अस्पताल में जाती टाइम वेस्ट हो गया। लपेटा मत। चल देख, गली भी जा ली अपनी, नू ना कित जा है। तेरा ना मैं किसे दिन ऐसे बजाऊंगी गेर का, याद रखेगी तू। अब के बात हो, की ढाल लेट हो रही? आ जाया करो ढाल तो। की बेरा, 1.5 घंटा हो गया ऊपर। इतनी लेट कितना हो रही हो आज तुम? बाबू या है कोनी? बाबू या है ना, जूस पीण लागी खामखाई में। मन्ने इसते नू कही थी कि घरां जाके तन्ने फ्रेश फ्रेश मैं खुद बना के प्या दूंगी, पर मानती कोन्या या। तम ना टाइम भी देख लिया करो, और टाइम तै घर में बड़ लिया करो। एक डेढ़ घंटा ही थम लेट हो रही सो। मनीष, देख, मन्ने तेरे तै न्यू कही थी ना, बाबू छो में आता पाऊंगा, कदे तन्ने मेरी बात माननी हो है? नहीं ना, जा पागल सी, जा भीतर। तो बेटा, थमने बेरा है अक मेरे कितनी चिंता हो जाए, थम ना इतने घर में पहुंचो हो। तो बाबू, या ए तो बात मैं कहूं थी जीजी ने, पर या समझती तो कोनी। सारी बात है ना। लप ना, चुप रह। या भी, इसने भी के मैं कही होगी? इसने तो नू कही थी कि मैं तो जूस पी के चालूंगी, पर कोई बात ना, या बालक सै माँ, या समझती कोनी। अच्छा, थारी पढ़ाई पढ़ाई कितनी की रह रही है, की है? बाबू, इब्बे तो एक सेमेस्टर और रह रहा है, फिर 3 साल की पढ़ाई कंप्लीट हो जाएगी। और रह रहा है एक, उसका कितना खर्चा लग गया, कै रुपये लगेंगे? खर्चा तो वही है बाबू, जो आए साल देण लाग रहे हो, 1 लाख इसका और 1 लाख मेरा। फिर तुम इब्बे तै क्यों टेंशन लो हो? इब्बे तो इस साल के भी 2-3 महीने पड़े हैं। बेटा, पड़े सैं, तन्ने बेरा है अपना घर की हालत के है। इब किते हाथ पां मारूंगा, जिब जाके पैसे इकट्ठे होंगे। और के, ठीक है तेरा बाबू, इब जोड़ने शुरू करांगे ना, जब जाके जुड़ेंगे, और जुड़े जुड़े ना भी जुड़े, पर हम कोशिश तो पूरी कराएंगे। थम चिंता मत ना करो, अच्छी दाम पढ़ो जी। हाँ, बस थम अपने ना पढ़ाई पे ध्यान रखो। फीस माफ कर दूंगा। जब थमने नू बेरा है, अपना इतना ब्योंत कोन्या, तो क्यां ने इतना महंगा कोर्स करवाण लाग रहे हो? तो बेटा, या गरीबी के अपने लिख रही है? मेरे के बता कोई छोरा है, तुम दोनों हो मेरे छोरे। अच्छा पढ़ लिख के अपने पायां पे खड़े हो जाओगे, तुम्हारी भी गरीबी तड़के दूर होएगी। और के? बाबू, अगले घर जाके कोई पढ़ाई कोनी देखदा, संस्कार देखे हैं। अर वे संस्कार अर वे संस्कार जीजी में इतने कूट कूट के भरे हैं, जो व्यवहार करते हैं रोज की रोज। तो इसके गैल क्यों लागी? पागल वाली बात करेगी, हाँ, इसके पीछे पड़ी रहोगी। हाँ। जितनी छोटी उतनी खोटी सै या। मैं चाय जा। ले यो ले जा। तू रोटी राटी बना दे, खा ले। मेरा वो असाइनमेंट बना दिए सोशल का। बकवास ना करे, बना ले अपना, खड़ी हो। जा, तन्ने घणी भूख लाग रही है, खा ले किमे। भूख तो लाग रही है, आलू के परांठे बना दिए थे के? हाँ, चल, घाल दूंगी। उसती नहीं दूंगी। चल, मैं ये घाल कर दूंगी। पे भी लड़े जाओ हो। फिर ये सै तो रौनक सै घर में। अरे बचपना ना जाए इनका भी। नू सोचूं हूँ, इनकी शादी शुदी कर दी, म्हारा क्यूकर जी लागेगा? हैं? कौन दिखेगा आपां ने इस घर में? अपना भी लागेगा जी। लम्मा वो काम करके आया था, वो कहा था, "ले जी पैसे आज।" अच्छा। हो आऊँ एक बार उसके हाँ, हाँ, फिर तो जाओ। हाँ जी। रसोई का भी खर्चा चलाना सै। सिर पाटण न हो रहा है। ये छोरा तड़का ही लिकड़ के गया था, बेरा नी किस टाइम आओगा। आ गया भाई। माँ, रोटी ला दे, बहुत जोर की भूख लाग रही है। हाँ भाई, परांठे बना राखे सै, खा ले। तो घाल के ल्या दे ना। आटा लेके आया था, मन्ने तेरे तै नू कही थी कि चाकी पर आटा पड़ा है भाई, ठा ल्याइए। के बात, तेरे तै आटा भी ना ल्याया जाता के? मन्ने रास्ता में काम आ गया था किमे। भाई, तेरे काम खत्म कोनी होवे, समझ में आई बात? मैं मर लूंगी ना जब तेरे ये काम खत्म होवेंगे, जब तू अपनी जिम्मेवारी समझेगा। बालक कोन्या तू। तो माँ, ये आडी बात भी क्यों करे मरण मारण की? तेरे सिवा मेरा कौन है इस दुनिया में? तो भाई, मेरे सिवा जब कोई सै कोन्या, तो तू मेरी ये बात कोनी सुनता। एक आधी बात पर ध्यान भी दिया कर। ए माँ, ठीक सै, जोड़े तेरे आगे हाथ, मान लिया करूँ माँ सारी बात। अच्छी बात सै भाई, बात मान लेगा तो। इब तू बालक कोनी रह रहा, जिम्मेदारियां ना समझ। अर बेरा है, काल न बन्नो आवेंगी, एक तो दो पेट हो जावेंगे। नौकरी ढूंढ ले कोई बलसर की। माँ, तन्ने भी बेरा मन्ने कर राखी है बात, इबे कोई ना मिल रही अच्छी सी नौकरी। बातां के तंत में कुछ कोनी आंदा। जाके किसे ते बात कर कर, बात के कर का, गेली जाका। जब किते 18-20 हजार की नौकरी हो ना तो कर ले अपने। देखूँ माँ, वर्क फ्रॉम होम देखूँ मैं, फिर तन्ने भी एकला की ढाल छोड़ दूँ। के देखेगा? घर में बैठे बैठे लैपटॉप तै काम कर लिया करूँगा। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। या तो अच्छी बात सै भाई, लेकिन ठीक सै ले, थोड़े बहुत चावल धरे हैं, वे ला दे माँ। और फिर आटा ठा ले, ये बताऊंगा। ठा लेऊंगा, पक्का ठा लेऊंगा। भाई अशोक मास्टर सै ना, उसके धोरे घणे बालक पढ़ने आवें सै। मन्ने तेरा भी ट्यूशन लगवा दिया सै, उसके धोरे चल्या जाइए। ओ बाबू, मैं 4 बजे तो स्कूल में तै आऊँ, फिर घर का काम करूँ, इब कित टाइम मिलेगा मन्ने ट्यूशन पर जाने? मैं स्कूल में भतेरा पढ़ ल्यूँ। भाई, घर आला तो हम कर लेंगे। घर का काम करे है यो, रोटी पो बेचारा, हैं, झाड़ू काढ़े, फिर आके बर्तन मांजे, हैं? माँ, रोटी तो ना पोंदा। अच्छा, के काम करे भाई तू और? और पीसना पासना ठा के देना। फिर और तेरे बाबू करेगा इस उम्र में ये काम? यो कोई काम सै? साइकिल पर जा सै, 5 मिनट में आ जा सै। ठीक सै, चल जाऊंगा। परसों की बात बताऊं, सत्ते के छोरे गेल हांडै था स्कूटी पे, घर नै आके नू कह, माँ अपने भी कोई साधन सा ले ल्यो नै, इब स्कूटी चाहिए ना 10वीं क्लास में। माँ, घर में साधन होणा जरूरी है, रात बिरात नै बाबू के बेरा के हो ज्या, डॉक्टर के ले जाणा पड़ ज्या। हैं, बताऊं तन्नै, देख लो के कहण लाग रहा है यो। गलत कहूँ बाबू? दादरे ना काढ रे, मैं ठीक कहूँ सूं, मेरे किते गोली कोन लागै, पढ़ाई में ध्यान दे ले, कामयाब हो जाएगा किते। और बात सुन। हाँ माँ। काल एतवार है, मैं सारा सामान बांध दिया है, सवेरे 9 बजे आली बस में चल जाइए और शाम नै 6 बजे तै पहले जो बस चलने उल्टा आ जाइए उसमें, भाई खातर सामान उके पीजी पहुंचा आइए। ठीक सै, पहुंचा आऊंगा। ठीक। और आ जाइए, कदे वो रात नै पढ़ाई पढ़ूई करै, दुखी करै उन्नै जाके उड़ै। ना, आ जाऊंगा उड़ै। और किमे मांगिए मतना, के शहर में तै नू दुआ दे, नू दुआ दे। हाँ, कदे सांझ नै कदे मन्नै उड़ै घुमा ल्या, कदे उड़ै घुमा ल्या। हाँ। शाम नै अपने घर नै आ जाऊंगा। हाँ, घर नै आणा सै भाई। ठीक सै। और के? और ये स्कूटरी साकूटरी करै ना, किते नौकरी लाग गया ना, गाड़ी घोड़े तो आपे हो जाएंगे, तो हम पढ़ लियो। पढ़ाई सब तै बढ़िया सै भाई। पढ़ूं तो लाग रहा बाबू, 10वीं क्लियर हो जाएगी। मन्नै बेरा जिसा पढ़ाकू सै, ठीक? ए माँ, तू ना मेरे गेल घणी ना पड़्या कर। तू खड़्या होके अर तेरी ताई पै ना दो डब्बे ल्या प्लास्टिक के, दुकान आली पै, नू कह दे खाली डब्बे मंगाए मेरी माँ नै, अचार घाल दूंगी छोरे खातर, जा। हाँ, बार रुपये मांगे जान दे। मेरी बात करवा दिए, नू कह दिए मेरी माँ आप पैसे भी दे देंगे, गाम कोन छोड़ा दो डिब्बे खातर है। कह दिए उसनै, ना मांग दी तो आप तो बात बना ले सै। क्या लाग रही है? इन छोरियां की जुराब सिमूंगी, ये बनाई थी। हाँ, जाडा हो रहा है, पैर निकला। और? वो पैसे धरती है। कितने के ले आए इसे? 50,000 सैं ये। काम के हैं कि उधार उधुर लिए सैं? ये काम के हैं, उनके काम करया करता, कट्ठे नहीं कर रखे थे। मखा छोरियां फीस भरांगे जिद काम आ जाएंगे। आज उन्नै सारे दे दिए। फिर इब तो 3-4 महीने पड़े सैं, इब तो पहला क्यों ल्या ल्या के धरण लाग रहा, क्यों जोड़न पर लाग रहा सै तू? ये 3-4 महीने इब देखा है, और तू नू बता, जिस दिन भरने होंगे, उस दिन मेरे धोरै ना पाए तो के करूँगा? इन छोरियां की पढ़ाई खराब नहीं होगी? के पढ़ाई, पढ़ाई, पढ़ाई? छोरी सवासण हो रही है, अड़ोसी पड़ोसी भी कहण लाग रहे सैं, इन्नै ब्याह क्यों ना देता तू, हैं? इतना रुपया तू इनकी पढ़ाई में लगावै, इतने इनका परथा कर दे कोई बढ़िया सा छोरा देख के। हो तो रही है, मैं भी सारी जाणू हूँ। फिर नू बता, ये भी इतना खर्चा ला रखा, अपनी सारी कमाई ला दी इन पे। अगले के बेरा किसे मिले, किसे ना मिले, पढ़ावां ना पढ़ावां, इब कम से कम नू तो आस हो जाएगी कि ले पढ़ लिख रही सै, किते नौकरी नाकरी लाग जाएंगी। देख, ये छोरियां के ना कर्म होया करै, हैं? मेरे घर के भी नू सोचा करते, बढ़िया है घर में ब्याहूंगा, नू थोड़ा ना बेरा था अपने दिन नू कटेंगे, हैं? हम जो सोचां ना, वो कदे ना होया करता। तो अपना हाल करके देख लिया, बाकी इन बालकां के कर्म सैं, जिस पर ले जाएंगे। तो या तो बात मैं तन्नै कहूँ, कर्म सैं। क्यों तू इन धन नै, रकम नै जोड़न लाग रहा है, इनकी कॉलेज कालेज में भरन लाग रहा है तू इन्नै? मैं कोन्या ब्याहूँ इन्नै, कितने लायक जाएंगे, किते न किते ठीक हो जाएगा। अपनी तो जीवन कट गया इसमें, गरीबी में, इन्नै भी क्यों पहले ही पहले मैं जाणू तेरे सपने के हैं, पर तू जो सोचै है ना, अक मैं इन्नै काम में राखे जाऊँ, अक यो भी करवाऊँ, यो भी करवाऊँ, इसी कोई बात ना है। मैं इतना काम ना करवाती जितना तू सोचै सै। इन बातां नै छोड़ और इन्नै संभाल के धर दिए। मैं तो जाऊँ खेत में, आज पाणी का अवसर है, रात नै के बेरा मेरे पै ना आया जा, और हम पड़हर का पाणी भी दिखाते आ जाएगा, तो किल्ला भर जाएगा, फिर चिंता मिट जाएगी, अपने काम पर जाए जाऊंगा फिर। ठीक सै। ठीक सै। धर लूंगी संभाल के। अच्छा। बेरा ना कत्ती भी बात ना मानता। किस किस नै अर के के जवाब द्यूं? इतने रपिये बता, कित तै ब्याह ती जुड़ै, कित तै भी इनके एडमिशन पर नै खू जाएंगे सारे के सारे। 1 घंटा हो लिया इस मुंह नै लटका के खड़्या, किमे बताओगा कि ना, इब के हो गया? के बताऊं यार, बस बताया ना जा रहा मेरे पे। तेरे तो गोबर खाया जा रहा है, जा जाके वो खा ले। बता दे ना, के हो रहा है? यार, मेरे घर के रिश्ता देखैं मेरे खातर। ये है ना, बेहुदा मजाक मेरी गेल्यां मत करया कर। तेरे घर के तन्नै भी नहीं देख पावेंगे, जे एक ऊपर तै नीचे धक्का मार दिया तो। मजाक ना कर रहा मैं। तो तू पागल है के, रिश्ता देखै हैं? जाके कह दे नू के ना करना मन्नै ब्याह। यो के बात हुई? मेरे आगे बोबा सा मुंह बना के खड़ा है। तो नाट दी मन्नै, तो तू तेरे घर क्यां नै मना ले नै। अम्बे, मना ल्यूं मैं यार, मेरे घर के नू मान जांगे। तन्नै बेरा कोन्या मेरे बाप का, जितना म्हारे खातर प्यार है ना उसके भीतर में, उतनी औरां खातर नफरत भी है। उसने तो ये चीज कदे भी पसंद कोन्या। अरे तो एक काम करांगे, आपां भाज के मंदिर में शादी कर लेंगे, फिर अपने घर ने चाल पड़ांगे। बाद में जो होगा, घर के बाद में सारे के मान जा हैं, तेरे भी मान जाओगे। या बात तो तू ठीक कह है, पर फिर यार बाबू, माँ, सारे के। कोई किमे ना सोचे यार, बाद में अपने आप तो मानने जांगे, बाद में मना लेंगे आपां। और जब बाबू ने कुछ कदम उठा लिया फिर? तू इसा सोचे क्यों है, क्यों उठावेंगे बाबू इसा कदम? ऋतिक, चल इब मैं तेरे कहे ते तेरी गेला चाल पड़ूंगी। काल ने तने मेरा साथ छोड़ दिया फिर? बावली हो रही है के तू? अगर तू छोड़नी होती तो मैं मेरे घर के पसंद तै ब्याह ना कर लेंदा, उरे क्यों खड़ा होंदा फिर मैं? चल ठीक है, तो चल फिर, देर भी क्यों करे हैं, आज ही ब्याह कर लेवें। आ जा फिर। माँ, तू इतनी टेंशन ना लेवे। काजल अपनी सहेली के धोरे जा रही होगी, आ जाएगी। माँ, बाबू। कोन्या वो, कोई सी सहेली तो और कोन्या। मैं जितनी अनजाणू था, सारियां धोरे होया है। कितनी उम्मीद थी हमने, सारी उम्मीदां पे पानी फेर दिया। बाबू, वो ट्विंकल, ट्विंकल, वो धोरे भी तो जाया करदी ना वा, उस तै फोन करके पूछ लो। गया था मैं उठे भी, वा न्यू बोली मन्ने भी ना बेरा किमे। इब कित टोहूं बता, सारे धक्के खाया है। कोई तो ठिकाना होगा, तेरे तो किमे बताया होगा। अक सब किमे अपने आप लको कर रख्या उसने। तू तो उसके सुख दुख की सारी चीजां की साथी थी। तू तो एक अच्छी फ्रेंड थी ना उसकी। तन्ने भी कोनी बेरा के उसका, कित गई वा, कित गई। माँ, अगर मन्ने बेरा होंदा कि वा कित गई, कित नहीं, तो मैं के थारे ते बतांदी ना। मेरी भी तो छोटी बाहण है वा। टेंशन तो मन्ने भी हो रही होगी कि वा ठीक है या नहीं। इस तै के पूछे है तू? वा शुरू ते न्यू दिखे थी, सारी गलती हमेशा इसमें काढे थी। अर आज वा खुद ही गलती कर रही। गलती कर रही? के मतलब है बाबू थारी बात का? मतलब, वा पां ठा गी। किसी बात करो आप, पां ठा गी? हाँ। ना बाबू, मन्ने मेरी बाहण पे भरोसा है, थारे दिए हुए संस्कार पे, कि वा ऐसा कदम कोनी ठा सकती। भरोसा मन्ने भी खूब था, फिर मैं तो टोह के आया हूँ। जिद उसकी एक सहेली ने छोटा सा बतिया था, वा किसे छोरे तै बात करे थी। ना बाबू, किसी ने बदनाम करने के लिए ये सब बोल दिया होगा। अरे तो इसी कित चली गई वा? सारी रात लिकड़ गई, सारा दिन हो गया। जे किते सहेली धोरे भी जावा तो इब ताईं आ जा। इतना दिमाग तो चालना चाहिए ना। हमने बेरा भी ना लगा, वा घर छोड़ कर चली गई। और किते सहेली धोरे गई होती तो वा इब ताईं आ जाती। वा घर छोड़ के चली, वा किसे गेला चली गई, वा किसे गेला चली गई। म्हारे कालख पोत के चली गई, म्हारे कालख पोत के चली गई। रजनी। तू आड़े के लेण आया है? के लेण आया हूँ? एक हफ्ता हो गया तन्ने कॉलेज ना आए। रोज जाके देखूँ कॉलेज के बाहर ने, आज ना आई, आज ना आई। लोकेश, मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, मेरे रास्ते में ना आया कर। मेरे लिए सबसे बड़ी दौलत मेरे बाप की इज्जत है। अगर वा ए माटी में रुल गई ना, तो मैं किते की कोनी रहूं। तन्ने तेरे बाप की इज्जत तो दिखी, मेरा प्यार ना दिखा? ना देखणा मन्ने तेरा प्यार। काजल, मेरे बाप ने पलकां पर राखी थी बिठा के, लेकिन के करगी, घर तै पाट आगी। मेरा बाप किसे गेला ना तो हंसदा ना बोलदा, गुमसुम हो गया वो इंसान, जिसके वजह तै घर में रौनक रहा करती। अगर मैं भी वही काम कर दूंगी तो के बीतेगी मेरे बाप पे कि मैंने अपनी छोरी तै ये संस्कार दे राखे हैं। रजनी, मैं तेरे बाबू को कलंक नहीं लगाना चाहता। मैं तेरे खातर उनके पैरां में गिर सकूँ हूँ, तेरे नाम की भीख मांग सकूँ हूँ उनतै, क्योंकि मैं तेरे तै शादी करना चाहूँ हूँ। मन्ने कोई शादी कोनी करनी तेरे ते। जड़ै मेरा बाप रिश्ता करेगा, मैं ओड़ै शादी करूंगी। रजनी, मैं उन छोरां बरग्या कोनी जो वादे करके बीच रास्ता में छोड़ जावे हैं। मैं तेरे ते सही में ब्याह करना चाहूँ हूँ। धुंधला गए वो बीते पल, हमने संग जो जिए, यादों में है तेरी हंसी, कैसे भला अब जिए। के करण लाग रही है तू? माँ, माँ, झाड़ू मारूं। झाड़ू मारै सै तू? झाड़ू मारै सै तू, हैं? तन्नै न्यू बेरा गाम गुआंढ का काम सै, बिना चुन्नी के तू आड़ै झाड़ू मारण लाग रही। देखिए एक बार, बाहर कुकर झांकण लाग रहे सै। तो चुन्नी ले तो रही फिर माँ। चुन्नी ले रही सै तू। या चुन्नी देख, मेरे भी सिर पे है ना, और तेरे इतनी बड़ी होगी के? शर्म कोनी आंदी? असल में शर्म कड़े तै आवै थी, शर्म तो बेच के खा रही सै, हैं? ना, माँ, ना। ये बात होगी माँ, क्यों मारण लाग रही इसके? क्यों मारूं सूं इसके? अरे एक बार इसनै देख, ना तो सिर पर चुन्नी धर रही, चार लंगवाड़े बाहर नै खड़े सै, याड़ै तै या देखै सै, ओड़ै तै वे देखै सै, के बात? तेरे प्यार करया था के मन्नै तेरे तै? प्यार? अरे इसने प्यार प्यूर होता ना तो अपणे घर क्यां नै बताती, जब ब्याह करती, न्यू कोनी भाज कै आंदी आधी रातां नै। अच्छा। मेरी बात तो सुन लो, पर मैंने करा के है? के बात सुणां तेरी? इब तू मेरी सुन, इस घर में रहना है ना, तो जिस तरह मैं कहूँ, उसे तरह रहना पड़ेगा, नहीं तो देख लिए। पर मेरी गलती तो बता दे के है, झाड़ू मारण लाग रही हूँ मैं तो, किसी तै बोली भी कोन्या माँ। के कह रहे हैं? गलती बताऊं? के गलती बताऊं मैं तन्नै? इतनी बड़ी दादी बन गई के मेरे ऊपर, जो मैं तन्नै हर बात बताऊंगी? तुम कुछ ना कह सकते? के कहूँ जब तेरी गलती है तो? पर मेरी गलती के है? मन्नै नू तो बता दे, मैंने के करा है? तो सर पर पल्ला ना धर सकती के तू? तो गलती तै उतर गया सिर पे पल्ला, लव मैरिज कर रखी है, के हो गया आज सिर पे पल्ला नहीं रख रख्या तो? इसमें म्हारी गलती कोन्या, तन्नै लव मैरिज कर राखी सै। आगे तन्नै या चुन्नी तेरे सिर पै तै उतरनी नहीं चाहिए, ना तेरे भीतरले में आग लगा दूंगी मैं। समझ गई ना? समझा दिए रे इसनै अच्छी ढाल, बता दिए तेरे तै। तू भी मेरी गेल नू कर रहा है। मन्नै तो तेरे तै प्यार करया था, कम से कम तू तो मेरी बात समझ ले। तो प्यार करया था तो गली आले की तो शर्म राख ले। तो मन्नै कर के दिया अपने घर के भीतर झाड़ू, या तो मारण लाग रही हूँ। मन्नै के बेरा बाहर कौन खड़ा है, कौन नहीं। अरे तन्नै गेट पे तो दिखता कोनी के कौन खड़ा है बाहर? पर मन्नै बाहर देख्या ए कोनी, मैं के देखूंगी? सिर पर चुन्नी धर लिया कर। समझ जाइए आगे तै। गैर घरां में बहू बेटी का मुश्किल रहना होता है। एक आंधी पे वक्त पड़े पे ये काम भी कहना हो सै। नौकर चाकर बांदी आदि रात को कहना हो सै। कोई मुसीबत पर आने दुख अपना लेना हो सै। माँ, 1 घंटा हो गया रोटी बना के धर राखी है, खा लो ना। क्यूकर खा लूं? तेरे बाप की हालत मेरे तै देखी ना जाती। देख्या है वो, देख्या है के तन्नै वो? देख। मैं क्यूकर घालूं? उस छोरी नै सारे के कालख पतवा दी म्हारे। माँ। उसकी वजह तै तेरे बाप की हालत देख, म्हारी देख, वा तो चली गई, हम तो कित्ते के ना छोड़े उसने। तो माँ, जो होणा था हो गया। के हो गया? के हो गया? अरे वा चली गई, कम से कम म्हारे बारे में तो सोचती। पाछे माँ बाप का के हाल होगा, तेरा के हाल होगा? तेरे तै कोई शादी करेगा ना करेगा? अरे थोड़ा तो सोचती, कुछ भी ना सोचा, मुंह उठा कर चली गई। माँ, अगर तू ए न्यू टूटेगी तो बाबू नै कौन संभालेगा? मन्ने भी देखे उनकी हालत, ना वे रोटी खाते टाइम पे, ना किसे गेल बोले, ना हंसे, गुमसुम हो गए कती। फिर मैं क्यूकर खा लूं रोटी? मेरे भीतर में क्यूकर चली जाएगी रोटी? तेरे बाप की हालत मेरे तै देखी ना जाती, देखी ना जाती। माँ। हमने भी गोली दे दे नै ल्याके, हम भी मर जावांगे, हम भी मर जावांगे। माँ, माँ, संभालना तो हमें ही पड़ेगा ने, नहीं वो घुट घुट कर मर जाएगा। अपने आप ने संभाल, चल बाबू ने देख के तै। दो दिन हो गए घर में भी कोनी बड़ा वो आके। चल ना माँ। कित जाऊं? मेरा कुए जोहड़ में घेरा, कित जाके कुए जोहड़ में घेरा। मैं मर जा तो ठीक है, किसने मुंह दिखावांगे हम? किसने मुंह दिखावांगे? माँ, चल बाबू ने देखावांगे। आ जाओ। राम राम जी। राम राम जी। बाबू, कित चले गए थे तुम? मैं बेटा इनके उठ चला गया। आज बैठो एक बार। ये हैं के बालक चौधरी साहब? हाँ, या है जी मेरी लड़की। छोरी सुथरी है, जिसी बताई थी। ये रजनी के रिश्ते खातर आए। रिश्ते? हाँ। म्हारे तो छोरी पसंद सै जी। तो चौधरी साहब, मैं सूं गरीब आदमी और मैं छोरी ने चुन्नी उढ़ा के ही भेजूंगा बस। आपने हाथ जोड़ने की किमे जरूरत कोनी जी। और चौधरी साहब, गरीब आप कोनी, गरीब तो हम हाँ, जो बेटी मांगण आए हाँ झोली पसार के। ये तो आपका बड़प्पन है जी। ना आज इस जमाने में कौन है जो छोरी आला तै इतनी इज्जत दे। बस आजकल तो दहेज है, दहेज सै तो ब्याह है, ना तो और कुछ भी कोनी। अर दहेज की आप टेंशन ना लेओ, म्हारे घर में राम का दिया सब किमे है, बस एक बेटी की कसर थी, वा आज पूरी होगी। और जी बालक सुथरे होने चाहिए, बुढ़ापा में हमने दो रोटी खाणी सै, धन का के करांगे? धन तो आप भतेरे कमा लेंगे ये। आपने छोरी पसंद कर ली, बात ब्याह की तारीख आती चली गई। मैं आपके स्यामी एक बात धरना चाहूँ हूँ कि रिश्ता हो गया, वो क्या करे ना कि दो परिवार जुड़े हैं, दो रिश्ते बने हैं, तो उनकी बुनियाद सच्चाई तो होया करे। और वो सच्चाई मैं आपके स्यामी ल्याणा चाहूँ हूँ। मैं यो रिश्ता झूठ तै शुरू नहीं करना चाहती। म्हारे इस तै छोटी बेटी और थी, और वा इस घर ने छोड़ के चली गई। किसे गेला म्हारे कालख पोतगी जी। हम नहीं चाहते आपने या बात किसे और तै बेरा लागे और फिर यो रिश्ता टूटे, तो मैं चाहूँ हूँ कि आपने या बात पहला बेरा लाग जा। आप जो चाहो वो कर लो। म्हारी रजनी ने चाहो तो ले जा सको, ना तो म्हारी म्हारे धोरै है। देखो जी, आप नू कह के ना हमने छोटा करण लाग रहे हो। जब दो घरां में रिश्ता हो ना, तो सात पीढ़ी का साझा हो है। और रिश्तेदार सिर्फ खुशी खुशी का नहीं होता, गमी का भी हो है। अगर कोई चीज आपने परेशान कर रही है, तो उसका दुख पहले हमने है। जो हो लिया, उसमें तो हम कुछ नहीं कर सकते और ना उसने बदल सकते। लेकिन जे अगर आपने नू लागे है ना कि के या बात जानने के बाद म्हारे मन में कुछ फर्क आ जाएगा, तो मैं तो इतना कर सकूं जी, मैं अपनी बेटी ने चुन्नी उढ़ा के आज ही ले जाऊंगी। यो तुम्हारा, आपका बड़कपन है जी, जो आपकी इतनी मेहरबानी कि मेरी बड्डी बेटी ने आप अपने घर का सदस्य बनाना चाह रहे हो। इब वा आपकी बेटी कोनी जी, म्हारे घर की बहू है। चौधरी साहब, आप चिंता ना करो किसी तरह की, पांच आदमी ले आऊंगा और मेरी बेटी ने ले जाऊंगा। बहुत बहुत धन्यवाद चौधरी साहब आपका, जो मन्ने इसे रिश्तेदार मिले हैं। हाँ, कितनी बेरा पाट्या पाछे भी आप मेरी छोरी ने अपने घर की लक्ष्मी बनाओ। मैं आपका यो एहसान जिंदगी भर नहीं तार सकता। जी, एहसान की कोई बात कोनी, हाथ ना जोड़ो। और न्यू कहा करे, के बेरा किसके घर में किसा बालक पैदा हो जा जी, हैं? कुछ नहीं बेरा जी। किसे का बालक का कोनी बेरा जी, म्हारो हो जा जी, के बेरा किसको हो जा। रजनी। ये बालक की गलती हमने कर दी, किमे बात कोनी, होगी आगी। पैर छू, आशीर्वाद ले इनका। ना बेटी, म्हारे घर में बेटी पैर नहीं छुए, गले लाग के रहा। खुश रह। ठीक है चौधरी साहब, इजाजत दो, हमने भी तैयारी करनी है। ठीक। राम राम जी। राम राम। बाबू, वो मन्ने काम है कुछ, मैं इबे आ रही हूँ बस। हाँ, जल्दी जल्दी आ जी बेटा, कित जा। हाँ। के काम हो गया इसमें? जांदी होगी अपना घरां में कित ओड़े, देख के बढ़िया रिश्तेदार थे। वो क्या करे ना, आंध्या की माखी राम उड़ावे। हमने तो कदे सोचा भी ना था अक म्हारी रजनी ने कोई ब्याह के ले जाएगा। उसने कल मुई ने यार काम ऐसा कर दिया था, उम्मीद टूट गई थी मेरी तो सारी की सारी। पर रिश्तेदारी बढ़िया मिल गई, भगवान का शुक्र है यो तो। जब इंसान के सारे रास्ते बंद हो जाए ना, तो भगवान एक रास्ता जरूर खोल्या रे। वा छोरी अपने साथ यो कर गई, तो लोगां ने तो कसर ना छोड़ राखी। भींसटण में, ताने देण में। फिर यो लीली छतरी आला सै ना, इसने ये मिला दिए। ना तो मेरे तो या चिंता हो रही थी, हाँ, कितना होया पाछे इस छोरी ने कौन ओटेगा, कौन ब्याहगा इसने? चिंता तो साची ही थी, पर के करे, चलो, सब कुछ अच्छा हो गया। भगवान जो करे है ना, अच्छे ती करे है। चा चू बना ल्याऊं इब आप ती। जी तो कोना करता। कुछ भी ना खाया, 2 दिन हो गया आपने। ना किते जाओ तो बता के जाते। हाँ, सच है यो। अगर मैं तेरे तै सही तरीके तै हासिल नहीं हुई, तो तू ये हथकंडे अपनावेगा? के कहा तने मेरे बाप ते? रजनी, बात समझने की कोशिश कर, मन्ने बाबू तै किमे ना कही है। के समझूं मैं? तने इतने दिन हो गए मेरे पीछे पड़दे पड़दे, अगर मैंने नू हाँ नहीं करी, तो तू यो तरीका आजमावेगा के? रजनी, मान्या मैं तेरे ते प्यार करूँ, पर कोई ऐसा उल्टा काम ना करूँगा जिसने तेरे दिल ते ठेस पहुँचे। और ना मन्ने तो नू भी ना बेरा था कि मेरे बाबू मन्ने इस घर ने लेके आण लाग रहे जिस घर ने तू है। सच बोलण लाग रहा है तू? सच बोलण लाग रहा हूँ। बेरा होता तो मैं तेरे ते पहले ही बता दूंगा। मैं तेरे ते बस इतना ही बताना चाहूँ हूँ कि चाहे मेरे बाबू की मर्जी ते शादी हो रही हो, चाहे तेरी मर्जी ते, बस या शादी ईमानदारी की हो, इसमें झूठ फरेब कुछ भी ना होवे। हाथ ना जोड़ रजनी, मेरे प्यार पे भरोसा रख। के करे काजल? अमरूद देखूं थी माँ, कोई सा पक रहा हो तो। अच्छा, तो अमरूद खाण की इच्छा हो रही है बहू की, हैं? तेरे बाप ने ले आया था यो पेड़, किसने लगाया था, हैं? ठीक है माँ, काम कर लूँगी मैं जाकर। काम, काम तो म्हारे घर का हो लिया, जिस दिन तू आई थी, नाश हो गया मेरे घर का। नू बता, तू इस घर में के लेकर आई थी, के लेकर आई थी? बोल ले ने। के लेके आई थी मेरे घर में तू? कुछ भी ना। फिर किस हक तै रहण लाग रही सै? एक काम कर, तेरे बाप के घर ने जा अर गाड़ी अर 10 लाख रुपये लेके आ। ठीक सै? अर जदे आइए इस घर में। मेरे बाप का इतना ब्योंत कोनी माँ। फिर? ब्योंत कोनी तो म्हारी गलती है या? वो बहुत गरीब आदमी है, वो कुछ ना दे पावे। मैं हाथ जोड़ूं, मेरी गेला नू मत करो माँ। मैं थारे पैर पकड़ूं, मेरा बाप बहुत गरीब आदमी है, उन्ने इतनी मुश्किल तै मैं पढ़ाई थी, वो दहेज क्यूकर दे देगा इब? तेरा बाप गरीब सै, या बात तन्ने पहले कोन्या सोची थी, जब उस घर तै पैर ठाया था कि हमने क्या चीज की जरूरत पड़ेगी कि ना पड़ेगी? और मेरी बात सुन, मेरे पैरां में गंगा ना बहती जो तू मेरे पां पड़ेगी। माँ, या ना माने, तू क्यां की ढील दे रही इसते? किसी बात कर रहे हो? कम से कम आप तो समझो, आपने तो सारा बेरा है, मेरा बाप के था, के नहीं था। इब हम अपनी मनमर्जी की बहू ल्यावांगे, जो दहेज भी ल्यावेगी और घर का काम भाज भाज के करेगी। चल ऋतिक, पकड़ इसने। चल, लिकड़। ए, क्या हो गया? चौधरी, चौधरी, बाबू, चौधरी साहब, बाबू, अरे किसी डॉक्टर डॉक्टर ने बुलाओ, क्या हो गया? चक्कर आ गए? डॉक्टर, कोई फायदा कोनी। मैं तो ये सांस इतना ही रोक रहा था, इतना मेरी बेटी की डोली ना उठती, ना तो वाकई। बाबू, बाबू, क्यों करा तन्ने ऐसा? उसकी गलती की सजा तन्ने खुद क्यों ली? इसके बेटा बेटी निकम्मे निकल जा, माँ उसने जीण का हक कोनी होंदा के? इसमें तेरा के कसूर है लाडो? यो समाज है ने, यो गरीब आदमी ने जीण ना देता। चौधरी साहब, ये तो अच्छा आड़े रहने की ठाला कर दो और मरना के जरूरी था। दूर हट इनसे। क्यों आया तू? मेरे माँ बाप ने खा गई, मेरा घर बर्बाद कर दिया तूने। मैं तो आखिरी बार माफी मांगण आई थी, पर मन्ने के बेरा था। मांग ले इनकी लाश तै माफी, देख तन्ने माफ कर देंगे के ये। माफी की भी हकदार कोनी। काजल, काजल, काजल।